हां जी दोस्तों पंजाब्बी डिक्टेशन सबीट सिधी चार सो शाओद पांज मेंटा देविच डिक्टेट करांगे हां जी हर एड़ी स्टार्ट एह सच है के तुरन लई हरा चाहिंदे हन पर एह वी सच है के कसे पिटे राहां ते सादारन लोक तुर दे हन डंडी ओजडे विखडे राहां ते सूर में तुर दे हन इतिहास ओही राज दे हन जो नमे निवेकले रा बनाऊंदे हन डंडी पंजाबी दे परसेद शायर डक्टर सुरजीत पातर दियां मशहूर सतरां हन मैं रहां ते नहीं तुर दा मैं तुर दा हन तां रा बन दे हन युगां तों काफले आउंदे इसे साच दे गवा वन दे डंडी रा राही अते मंजिल दा चोली दामन दा रिष्टा है डंडी रा राही नू मंजिल तीक पंचाउन दा जरिया है डंडी रा बिना मंजिल नहीं अते बिना मंजिल रा दा कोई फाइदा नहीं डंडी पार राही विना दो में बे फाइदा हन डंडी इनना तिनना विच ताल मेल बहुत जरूरी है डंडी राही नू रा अते मंजिल दोमा दा पता होना लाजमी है नहीं ता पठकन ही पले पएगी रा किथे राही किथे रैवर किथे इस तरह वी रा तै होया है कदे लवदा फिरदा इनसान अपने आप नू आप ही गवाचया मुसाफिर आप ही मंजिल हां मैं डंडी निशानना सामने होवे ते मुसाफिर च निश्चा होवे तां रा ना वी होवे तां रा बनाए जास सकदे हान डंडी द्रेडता अग्गे पला कदे कोई टिकया बंदा टिकाने वाल निशानना साद के तुरे तां सही मंजिल तां पैर चुम्मेगी डंडी कई वार जिंदगी उनना राहां उपर वी तोर देंदी है जिनना दी सार तक नहीं होंदी डंडी नमे रा बनावन अते उनना उपर अपने पैरां दे निशान छड़न लई जिगरा चाहिंदा डंडी बहुती वार इकल्यां ही सफर ते चलना पैंदा है पार निश्चा ते काम्यावी इकल्यां तों काफला कर देंदी है डंडी पार जीवन दे सफर विच कदम बड़ी साबदानी नाल चुकने चाहिंदे हान डंडी नमे राहां दा मतलब गल्त रा हरगिज नहीं डंडी कुराहे पाउन वाले साथ नालों इकल्या चलना बहतर है डंडी सही दिशा वल कदम पुटना मंजिल उपर अपडन दा सूचक है पर कदम पुटना जुरूर पैंदा है डंडी हजारां मिलां दा सफर पहले कदम नाल अरंब हुन्दा है डंडी नमियां पैडां पाउन वाले नूँ विरोध दा वी सामना करना पैंदा है डंडी लोक सफलता दे पुजारी हन चाड़दे सूरज नूँ सलामा मारन वाले हन डंडी बस जे तार लेया तां तार लेया तुरना है तां वस तुरना ही है विरोध होवे बाबरोले आउन विवस्ता अडिके पावे पर मंजिल ते पहुंचना ही है बिकलप मिलनगे बहुत रा पटकाउन लई संकलप एक ही बहुत है मंजिल तक जान लई डंडी निरांतर सफर विच रहना क्रियाशील होन दी निशानी है डंडी कईया लई रास्ता ही मंजिल हुंदा है ते चालदे रहना ही मकसद हुंदा है डंडी स्टॉब